Okay, so Assalamu alaikum and welcome back. Lecture number 12, Flexbox Part 1. The Flexbox and Grid by layout design करण जे लाइ इस्तेमालु थींदा आहिनि ऐं Flexbox जे अंदरि जेके बि आइटम्स हूंदा आहिनि उहे सिंगल एक्सिस जे अंदरि अलाइन थींदा आहिनि सो उहा एक्सिस या त हिन वांगुरु हॉरिज़ॉन्टल हूंदी जंहिंखे असां रो सॾींदा आहियूं या वर्टिकल हूंदी जंहिंखे असां कॉलम सॾींदा आहियूं So at a time सिर्फ हिकिड़ी एक्सिस जे अंदरि असां कमु करे सघूं था either in x axis or in the y axis. So Flexbox स्पेस डिस्ट्रीब्यूशन जे लाइ बहितरीन आहे पर सिंगल एक्सिस में ग्रिड जे अंदरि एट अ टाइम तव्हां रोज़ एंड कॉलम्स में कमु करे सघो था माना ॿिन्ही एक्सिस जे अंदरि कमु करे सघो था Flexbox एंड ग्रिड ॿई नई टेक्नोलॉजीज़ आहिनि ऐं बहितर आहिनि फ्लोट प्रॉपर्टी खां सभी ब्राउज़र्स जे अंदरि सपोर्टेड आहिनि ऐं W3C इन्हनि खे यूज़ करण जे लाइ रिकमेंड करे थो तो लेआउट फ्लेक्सबॉक्स सां हिननि सभिनी जहिड़ा तव्हां ठाहे सघो था फ्लेक्सबॉक्स जी टर्मिनोलॉजी में ॿ शयूं तव्हांखे नज़र ईंदियूं हिकिड़ो ईंदो फ्लेक्स कंटेनर जेको हमेशह पेरेंट एलिमेंट हूंदो आहे जीअं तव्हांखे हिते नज़र अचे पियो ऐं ॿिया हूंदा आहिनि फ्लेक्स चाइल्ड एलिमेंट्स जेके तव्हांखे हिते नज़र अचनि पिया या हिते नज़र अचनि पिया ही वारो डिव ही वारो डिव ही वारो डिव ही वारो डिव सो हिन के 4 चाइल्ड एलिमेंट्स आहिनि ही वारो जेको एलिमेंट आहे इहो दिस वन इहो फ्लेक्स आइटम में कंसीडर कोन थींदो आहे छाजे कारण इहो डायरेक्ट चाइल्ड कोन्हे को हिन फ्लेक्स कंटेनर जो तो फ्लेक्सबॉक्स जी टर्मिनोलॉजी में हिकिड़ी प्रॉपर्टी ईंदी आहे फ्लेक्स डायरेक्शन जी ऐं उन सां असां हीअं डायरेक्शन यानी कि रो वाइज़ करे सघूं था या हीअं डायरेक्शन यानी कि कॉलम वाइज़ करे सघूं था सो लेट्स डू इट सब खां पहिरियां जेको पेरेंट आहे उनखे असां क्लास कंटेनर ॾेई छॾियो आहे ऐं ही वारी प्रॉपर्टी डिस्प्ले फ्लेक्स जी इन ते लॻाए छॾी आहे ताकी इनखे फ्लेक्स बॉक्स में डिक्लेयर करे सघूं सो हमेशह कंटेनर ते डिस्प्ले फ्लेक्स लॻंदो या डिस्प्ले इनलाइन फ्लेक्स लॻंदो हिते तव्हांखे नज़र ईंदो त बाय डिफॉल्ट जेके डिस्प्लेस हूंदा आहिनि उहे कुझु हिन नमूने सां हूंदा आहिनि त हिन में तव्हांखे नज़र ईंदो हिकिड़ो ब्लू कलर जो कंटेनर ऐं उन जे अंदरि ग्रे कलर जा 4 कंटेनर जेके चाइल्ड एलिमेंट आहिनि ऐं अहिड़े नमूने सां हेठां खां तव्हांखे हिकिड़ो ॿियो कंटेनर नज़र ईंदो उहो बि ब्लू कलर जो आहे ऐं 4 ॿिया एलिमेंट जेकॾहिं आउं हिन ब्लू कलर वारे ते डिस्प्ले फ्लेक्स लॻायां थो त इन जे अंदरि जा जेके एलिमेंट्स आहिनि उहे रो जे अंदरि अची वेंदा ऐं गॾोगॾु जेकॾहिं हेठिएं वारे ते बि डिस्प्ले फ्लेक्स लॻल आहे त उहो बि अंदरि जा एलिमेंट्स खे रो में डिस्ट्रीब्यूट करे छॾींदो पर इहे ॿई कंटेनर तव्हांखे नज़र ईंदा त ब्लॉक लेवल एलिमेंट जो बिहेवियर शो करनि पिया छो जो इहे ॿई हिक ॿिए जे हेठां आहिनि पर जेकॾहिं डिस्प्ले इनलाइन फ्लेक्स करियां त इन्हनि ॿिन्ही एलिमेंट्स जो बिहेवियर बि इनलाइन थी वेंदो सो सभ खां पहिरियां डिस्प्ले फ्लेक्स खे ट्राई था करियूं कंटेनर आहे उन जे अंदरि 3 डिव एलिमेंट्स आहिनि कंटेनर खे एक्वा कलर कयो आहे ऐं ही 3 जेके डिव एलिमेंट्स आहिनि 1 2 एंड 3 इन्हनि खे तव्हां ब्लू वायलेट कलर ॾिनो आहे कुझु इन जी विड्थ एंड हाइट सेट करे छॾी आहे कुझु बॉर्डर सेट करे छॾिया आहिनि हाणे जेकॾहिं मेन पेरेंट एलिमेंट खे आउं डिस्प्ले फ्लेक्स थो करियां ऐं सेव थो करियां त तव्हांखे नज़र ईंदो त इहे रो में अची विया ऐं पंहिंजी स्पेस जेका विड्थ आहे उहा ऑक्यूपाई करनि पिया पर जेकॾहिं मार्जिन ॾियां त तव्हांखे वाज़ह नज़र ईंदो त इहे एक्वा कलर जे बॉक्स जे अंदरि आहे हाणे जेकॾहिं डिस्प्ले इनलाइन फ्लेक्स खे ॾिसणु चाहियां त इन सेम कंटेनर खे आउं कॉपी करे हेठि पेस्ट थो करे छॾियां ऐं ईअं करण सां तव्हांखे 2 एलिमेंट नज़र ईंदा हाणे कंटेनर क्लास में इनलाइन फ्लेक्स करे थो छॾियां डिस्प्ले जी प्रॉपर्टी ऐं ईअं करण खां पोइ इहे तव्हांखे नज़र ईंदो त वाज़ह इनलाइन एलिमेंट थी चुका आहिनि जीअं आउं ब्राउज़र जी विड्थ खे वॾो कयो त ही हिक लाइन ते ई अची विया लेट्स वॉच इट अगेन सो ही आउं कयो ॿीहर सां कॉपी ही नज़र आयो ब्राउज़र ते डिस्प्ले फ्लेक्स आहे इनखे चेंज कयो इनलाइन फ्लेक्स में एक्स्ट्रा स्पेस ख़तम थींदे तव्हां ॾिठो ब्राउज़र जे अंदरि हाणे ब्राउज़र खे थोरो वॾो पिया कयूं तव्हांखे नज़र ईंदो त ही सेम लाइन ते अची विया नो नीड टू एडजस्ट हाइट सो जॾहिं बि तव्हां कंटेनर ते फ्लेक्स लॻाए छॾींदा आहियो या डिस्प्ले फ्लेक्स लॻाए छॾींदा आहियो त तव्हांखे हाइट खे एडजस्ट करण जी ज़रूरत कोन पवंदी आहे जंहिं एलिमेंट जे अंदरि वधीक हाइट हूंदी ॿिया एलिमेंट उन हिसाब सां पंहिंजी हाइट खे एडजस्ट कंदा जीअं हिन अगरि कंटेनर खे आउं हटाए छॾियां हेठिएं वारे खे ऐं हितां खां जेका हाइट जी प्रॉपर्टी आहे उनखे बि ख़तमु करे छॾियां छाजे कारण आउं ऑटो हाइट ॾियणु चाहियां पियो
हिन 3 वारो जेको div आहे इन जे अंदरि कुझु वधीक कंटेंट लिखी छॾियां त तव्हांखे नज़र ईंदो 1 ऐं 2 ब्लॉक बि पंहिंजी हाइट वधाए छॾी आहे। तो फ्लेक्स डायरेक्शन हिकिड़ी ॿी प्रॉपर्टी आहे जेका डायरेक्शन डिफाइन कंदी आहे मेन एक्सिस जे अंदरि कि वेदर तव्हांजा एलिमेंट रो में हूंदा या कॉलम में हूंदा ऐं इन जूं 4 वैल्यूज़ हूंदियूं आहिनि रो रिवर्स कॉलम एंड कॉलम रिवर्स। सो ही आहे तव्हांजी बाय डिफॉल्ट फ्लेक्स जी वैल्यू जेका रो हूंदी आहे ऐं रो रिवर्स जो ही मिसाल आहे। कॉलम उहे ई एलिमेंट्स हूंदा आहिनि जीअं ब्लॉक लेवल एलिमेंट्स नॉर्मली पंहिंजे बिहेवियर खे शो कराईंदा आहिनि। सो इंटायर विड्थ खे ऑक्यूपाई कंदा आहिनि ऐं ब्लॉक लेवल एलिमेंट्स हिक ॿिए जे हेठां हूंदा आहिनि। सो ही आहे कॉलम जो CSS रूल ऐं कॉलम रिवर्स ऐं रो रिवर्स हिते तव्हांखे नज़र अचनि पिया। सो लेट्स ट्राई इट। सो सभ खां पहिरियां कंटेनर ते डिस्प्ले फ्लेक्स लॻल आहे ऐं डिस्प्ले डायरेक्शन रो थो लिखां, को असर तव्हांखे नज़र कोन ईंदो छाकाणि बाय डिफॉल्ट हूंदो आहे, पर रो रिवर्स जीअं ई कंदुसि त तव्हांखे नज़र ईंदो हिन पासे 1 आहे, हिते 2 आहे, हिते 3 आहे। पर जेकॾहिं वरी वापसि रो करे छॾियां त हाणे 1 2 3 सिधो सिधो पियो शुरू थिए। पर जेकॾहिं कॉलम करियां त ब्लॉक लेवल एलिमेंट वांगुरु बिहेव कंदा, पर कॉलम रिवर्स करियां त तव्हांखे नज़र ईंदो 3 2 1 जी सीरीज़ में अची विया आहिनि। चेक इट अगेन विथ कॉलम फ्लेक्स रैप जी बाय डिफॉल्ट वैल्यू नो रैप हूंदी आहे। इहा प्रॉपर्टी तव्हांखे 700 पिक्सल ते नज़र कोन ईंदी छाकाणि जो पेरेंट ते तव्हांखे ऑलरेडी काफ़ी एक्स्ट्रा स्पेस नज़र अचे पई। पर जेकॾहिं पूरी विड्थ ॾेई छॾियां 400 पिक्सल ऐं हिननि मां हर हिकु एलिमेंट जी विड्थ बि 100 पिक्सल आहे तब तव्हांखे इन बिहेवियर जो ख़बर कोन पवंदी। सो बहितर तरीक़ो छा आहे जेकॾहिं तव्हां फ्लेक्स रैप जी प्रॉपर्टी लॻाए था छॾियो ऐं हिन पेरेंट एलिमेंट जी विड्थ खे घटाए था छॾियो त तव्हांखे नज़र ईंदो उहो एलिमेंट जेको हिते नथो मापी सघे पियो उहो हेठि हलियो आयो आहे ऐं रैप रिवर्स जो ही एग्जांपल आहे। लेट्स ट्राई फ्लेक्स रैप। सो पाण वटि 4 एलिमेंट आहिनि ऐं तव्हांखे नज़र ईंदा हूंदा विड्थ इन्हनि जी 100 पिक्सल आहे हर हिकु बॉक्स जी। असां जेकॾहिं विड्थ 400 कयूं तव्हांखे नज़र ईंदो पूरो ऑक्यूपाई थियनि पिया। जेकॾहिं 700 करियूं लेट्स से 700 खे आउं अनकमेंट थो करियां तव्हांखे हेठां खां स्क्रोल बार नज़र ईंदो। जेकॾहिं विड्थ 300 कयां त तव्हांखे नज़र ईंदो हर हिकु एलिमेंट पंहिंजी विड्थ खे स्क्वीज़ करे छॾियो आहे। हाणे जेकॾहिं फ्लेक्स रैप करियां त हू पंहिंजी वापसि विड्थ खे रिकवर कंदा ऐं एक्स्ट्रा एलिमेंट जेको ॿाहिरि निकिरे पियो उहो हेठि हलियो ईंदो जीअं 4 तव्हांखे नज़र अचे पियो। सो फ्लेक्स फ्लो हिकिड़ी ॿी CSS रूल आहे, ॿी प्रॉपर्टी आहे CSS जी जंहिंसां तव्हां ॿई प्रॉपर्टीज़ फ्लेक्स डायरेक्शन एंड फ्लेक्स रैप खे हिक ई जे अंदरि लिखी सघो था। जीअं फ्लेक्स फ्लो आहे कॉलम स्पेस रैप। सो फर्स्ट प्रॉपर्टी डायरेक्शन खे डिफाइन कंदी, सेकंड प्रॉपर्टी रैप खे डिफाइन कंदी। हींअर ताईं जेके प्रॉपर्टीज़ पढ़ियूंसीं उहे सभु असां कंटेनर ते अप्लाई पिया करियूं। हाणे अचूं था आइटम्स जी प्रॉपर्टीज़ जे लाइ ऐं 3 प्रॉपर्टीज़ आइटम्स ते यूज़ थींदियूं आहिनि। हिकिड़ी आहे फ्लेक्स स्पेसिस, ग्रो एंड श्रिंक। सो फ्लेक्स स्पेसिस हूंदी आहे इनिशियल वैल्यू ऑफ फ्लेक्स आइटम्स। सो जेके बि सब आइटम्स आहिनि या चाइल्ड एलिमेंट्स आहिनि उन्हनि जी इनिशियल साइज़ छा हुजे ऐं जेकॾहिं पेरेंट एलिमेंट में एक्स्ट्रा स्पेस आहे त उन्हनि खे कीअं ऑक्यूपाई करनि या पेरेंट एलिमेंट इन जी साइज़ खां घटिजी वियो आहे त पोइ ही पंहिंजो पाण खे कीअं एडजस्ट करनि। फ्लेक्स श्रिंक ॿुधाईंदी आहे। W3C रिकमेंड कंदो आहे त तव्हां सिर्फ़ु फ्लेक्स यूज़ करियो ऐं पहिरीं प्रॉपर्टी ग्रो खे, ॿीं प्रॉपर्टी श्रिंक खे ऐं टीं प्रॉपर्टी इनिशियल साइज़ खे या बेसिस खे डिफाइन कंदी आहे। फ्लेक्स ग्रो बाय डिफॉल्ट 0 हूंदो आहे। सो तव्हांखे नज़र ईंदो त जेकॾहिं हिकिड़ो एलिमेंट आहे पेरेंट ऐं उन जे अंदरि 4 चाइल्ड एलिमेंट्स आहिनि, अगरि पेरेंट एलिमेंट जी विड्थ काफ़ी वॾी आहे त ही 4 एलिमेंट बाय डिफॉल्ट इन विड्थ खे ऑक्यूपाई कोन कंदा। पर जेकॾहिं फ्लेक्स ग्रो खे तव्हां 1 करे छॾींदा त ही ऑटोमेटिकली पंहिंजी विड्थ खे इंक्रीज़ करे छॾींदा ताकि इंटायर विड्थ खे जेका पेरेंट जी आहे उनखे ऑक्यूपाई करे सघनि। पर फ्लेक्स श्रिंक जेका आहे उहा बाय डिफॉल्ट वैल्यू 1 हूंदी आहे ऐं इहा ई वजह आहे जो तव्हां पोएं एग्जांपल में ॾिठो जीअं असां विड्थ 300 कई त बाय डिफॉल्ट एलिमेंट्स पंहिंजी
विड्थ खे स्क्वीज़ करे छॾियो हुयो, पर जेकॾहिं तव्हां हिननि खे ज़ीरो करे छॾियो त तव्हांखे नज़र ईंदो त ही चोथों एलिमेंट बिल्कुलु बॉक्स जे ॿाहिरां हलियो वियो आहे। ही जेके डार्कर लाइन्स आहिनि इहे तव्हांखे पेरेंट जूं लाइन्स नज़र अचनि पयूं। Flex basis, so 100 pixel, shrink is 1, grow is 1, it means कि automatically grow करियो, automatically shrink करियो। इएं करण सां जेकॾहिं पेरेंट एलिमेंट जी विड्थ खे घटाईंदासीं त एलिमेंट्स ऑटो श्रिंक थी वेंदा। जेकॾहिं कंटेनर जी विड्थ खे वधाईंदासीं, लेट्स से 500 पिक्सल, त इहे पंहिंजो पाण खे ग्रो करे छॾींदा। So this is how असां नॉर्मली फ्लेक्स कंटेनर ऐं फ्लेक्स आइटम्स खे यूज़ कंदा आहियूं। Let's try it. So फ़िलहाल आउं हिननि जी विड्थ खे कमेंट करियो आहे ऐं फ्लेक्स जे अंदरि 000 100 पिक्सल रखियो आहे। ऐं जेकॾहिं ग्रो वारे खे आउं 1 करे थो छॾियां त तव्हांखे नज़र ईंदो हिननि ऑटोमेटिकली पंहिंजी विड्थ खे वधाए छॾियो। ऐं जेकॾहिं विड्थ खे 300 करियां त तव्हांखे नज़र ईंदो फोर्थ एलिमेंट बिल्कुलु ॿाहिरि निकिरी वियो आहे पेरेंट एलिमेंट खां। हाणे जेकॾहिं श्रिंक वारी प्रॉपर्टीज़ खे बि 1 करे छॾियां त तव्हांखे नज़र ईंदो हुननि एडजस्ट करे छॾियो आहे पंहिंजो पाण खे ऑटोमेटिकली।